सुरजापुरी लोकलार मोर सलाम आर आदाब। मी मोहम्मद मुदस्सिर आलम, एकजन सुरजापुरी बेटा छु। मी सुरजापुरी इलाकार एकजन बेटा आर अबला पटना चाकरी करछु। भाया, इटा बहुत खुशीर बात छो। सुरजापुरी भाषा जे छे, लाखों आदमी बोले छे। इटा भाषा बिहारेर चारटा जिला, किशनगंज, कटिहार, पूर्णिया आर अररियात बोलाल जा छे। हमसार जे नजदीकी पड़ोसी जे राज्य छो, वेस्ट बंगाल, वहाँकर उत्तर दिनाजपुर जिला तो इटा भाषा बोलाल जा छे। इटा भाषा जे मिठास छो, जे मोहब्बत छो, उटार बारे हमरे जानवा सके छी, जे सुरजापुरी वाला भाषा बोले छे। लेकिन वैछा बहुत ही अफसोस छो कि अत्ते अच्छा भाषा हवार बावजूद इटा इलाकार आदमी अलग-अलग तरीका का परेशानी झेले छो। यहाँ तालीम जे छो, मतलब पढ़ाई लिखाई या सेहत हो, इलाज हो, नौकरी हो या गरीबी हो, बहुत ज्यादा छो। हर तरफ हमरा पिछड़ा छो। इटार कई वजह छे कि हमसाक अत्ते जानकारी नी छे, उटा इलाकार आदमी जे छो, अत्ते जानकारी नी, बहुत सीधा छो। लेकिन हमसार मोर पढ़ा लिखा आदमी की जिम्मेदारी बने छे? इटा सवाल मोर दिमागत कई बार होल। आर मोक लागले कि इटा जे छो, सुरजापुरी इलाका जे बदहालीर जे वजह छो, यहाँकार बात जे छो, सरकार तक नी पहुँचा पाछे। इटा भाषार बारे बिहारत तो बहुत कम लोग जाना छो कि सुरजापुरियो कोई भाषा छे। अगर दूसरा भाषा बोलबो, जैसे मैथिली हलकू, भोजपुरी हलकू, वार बारे भारत ही की, हिंदुस्तान ही की, बाहरकार मुल्को तो लोग जाना छे कि बिहार इला भाषा छे। लेकिन सुरजापुरी भाषार बारे बहुत कम लोग जानकारी छो। इटार वजह ई छो कि हमरा उटा भाषार बारे जे बेसी प्रचार नी करनु, लोग लाक नी बतानु। बाहर जाए हमरा हिंदी बोलवा लागे छी, उर्दू बोलवा लागे छी, इंग्लिश बोलवा लागे छी, सुरजापुरी भाषा नी बोले छी। किशनगंज तो या कटिहार हो, पूर्णिया हो, अररिया हो, हमसार अपना घर तो हमरा सुरजापुरी भाषा नी बोले छी। तो हमसार की जिम्मेदारी छे? अगर हमरा चाहची कि उटा इलाकार तने सरकार स्पेशल पैकेज दो, सरकार ध्यान दो, तो हमसार इटा जुबान वहाँ तक पहुँचवा हबे, हमसार अपनार बात जे छो वहाँ तक पहुँचवा हबे। इटार तने जे छो, अबला कई तरह का इलेक्ट्रॉनिक सामान मौजूद छे, व्हाट्सएप छे, फेसबुक छे, लेकिन वहाँ से जे छे बोलाल जे चीजटा छे, जुबानटा जे छे, वहाँ तक नी पहुँचवा पाबे। इटा जबान जे बोले छी हमरा सुरजापुरी भाषा, से हम ई सोचनु कि किसन यूट्यूबेर फायदा ले हमरा अपनार जुबान जे, इटा जे जुबान जे बोले छी हमरा, सिर्फ भारत ही नहीं, दूसरा मुल्को तक पहुँचे थी। से मी इटा जे छे कोशिश शुरू करी छकू। इटा यूट्यूब चैनल जो मोर छो, यार जरिया हामी सुरजापुरी भाषा सिर्फ भारत, हिंदुस्तान ही नहीं, यार अलग-अलग राज्य ही नहीं, बल्कि पूरा दुनिया जे छे पहुँचवा चाहची। यार तना मोक तोसार साथ चाहिए। तोरा साथ दे, हामी अलग-अलग वीडियो सुरजापुरी भाषा वहाँकार जे प्रॉब्लम छो, जेला इशू छे, वहाँ पर वीडियो पोस्ट करूँ। और वहाँकार भाषा जे खूबसूरती छो, अलग-अलग तरह का वहाँकार परिंदा है गेलकू, वहाँकार बोलचाल है गेलकू, वहाँ कन्ने गप कर छे, उलो पोस्ट करूँ। तो तोरा सलाह देते रह, तोरा मोर चैनल जे छे, मोर वीडियो जे छे, बेसी से बेसी शेयर कर, बेसी से बेसी कमेंट कर, आर इटा चैनल सब्सक्राइब कर। मी तोसाक निराश हवा नी दुमकू। अगला वीडियोर तने इंतजार कर, तोरा अपना सलाह दे। तब तक कर तने खुदा हाफिज।